जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आप मन के राहुल, अउ आप मन देखना चालू कर चुके हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज मैं भगवा कपड़ा पहने हूं, अउ अभी हमर मन के एक सॉन्ग शूटिंग चलत हे, जो कि हिंदी सॉन्ग हरे, और सॉन्ग आही त फिर आप मन ला डिस्क्रिप्शन में मैं लिंक डाल दूहूँ, देखो आप मन सॉन्ग। सॉन्ग अच्छा हे, हमन एल्बम करत हन त फुल मस्ती करत हन, देख सकत हो यहाँ पास लइका वइका भी हे। और एती भाई हमर जो सॉन्ग आय रहिस अभी 2 हफ्ता पहली ए समधिन करके, और बहुत सारा सॉन्ग आए हे जो कि भाई अमृता कुशवाहा के बड़े भाई हरे, है ना भाई? बैठ जाओ ना थोड़ा। हे भगवान, हे प्रभु। हाँ, बताओ भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। I beg to say that ये देख सकते हो big fan of Ankit Kushwaha and my brother Abhinav Giri is a cinematographer and brother Devangan is assistant and Dev, Nice to meet you guys. Dev is a drone man, which is a very launched by the 1962. I beg to say that. आंखों में बैठने का। Good night. Chhattisgarhi में। We shall overcome. तो मैं सरप्राइज बताने वाला हूँ हाँ। कि अमृता भी आवत हे। अमृता आवत हे। हाँ, और मोना भी आवत हे। अभी हाँ। ये सब। मोना सेन, मोना सेन। अंकित भैया, चलो ना। कब, कब? अभी? ठीक। हाँ, तो देखत रहो, अभी अमृता से आप मन ला मिलवाबो। हाँ, वीडियो में कंटिन्यू बने रहो और चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करते रहो। अब मैं राहुल भाई गदगदा के दबा दूँ। राहुल भाई के ब्लॉग में एक बार भी नहीं आया। हाँ, ये हमर भाई हरे जो कि 5000 सब्सक्राइबर हो गए, तब मोर छोटे चैनल में आहूँ का देखत हो संगवारी। कैसे करे संगवारी हो? हाँ। आय ला पड़थे, है ना भाई? हाँ, और हमर बिट्टू भाई बहुत थोड़ा से रात भर सोए नहीं हे, तो थोड़ा से टेंशन में आ गए हे, ओला अभी नींद के जरूरत हे। और हमन हा 12 बजे के आए हन, वो अभी 4 बज गए, वो हमर शूटिंग अभी खत्म हो गए, सीधा रात को चालू होही, लेकिन कुछ शूटिंग के मैं वीडियो बना के रखे हूँ, तेला पोस्ट करहूँ, यही में डालहूँ, देखत रहू संगवारी हो। लेकिन वो हा थोड़ा से बीटीएस टाइप के शूटिंग चलत हे आज, बीटीएस लुक में हमन हा शूटिंग ऐसे मोबाइल वोबाइल में तो देखे रहे हूँ, लेकिन रियल में पहली बार देखे हूँ। और आप मन ला भी दिखाए कोशिश करहूँ, देखत रहो, चैनल में बने रहो। धन्यवाद। भूपेश बघेल काका, मिस you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय। तो संगवारी हो, फाइनली हमन हा अभी लंच करबो। जस्ट अभी लंच करे बैठे हन, देखत रहो, अभी खाना वाना आए नहीं हे, आही तब फिर आप मन ला दिखाहूँ, आने वाला हे। संगवारी हो, देख सकते हो यहाँ पास कुछ इस टाइप से शूटिंग चालू होवत हे और मैं सॉन्ग नहीं सुना सकूँ। और ये सॉन्ग एल्बम के वो डायरेक्शन करत हे हमर नितिन भाई, जो कि इंस्टा में बहुत ही फेमस हे, आप मन जानत हो, देख सकत हो। अभी रीटेक के पारी आगे हे, थोड़ा से मतलब भैया ल तो देखे ही हो, काबर कि वो का कोई गाना हे कि बहुत ज़्यादा ओकर वायरल हो रहिस हे, जो गाना के नाम हे कनिहा म करधन। और फिर से एक बार स्टार्ट, और देख सकते हो यहाँ पर कुछ इस टाइप से मतलब अभी डबिंग वगैरह चलत हे, रिएक्शन वगैरह चलत हे। फिर यहाँ से यहाँ देख सकते हो पूरा फुटेज करत हे भाई ह। संगवारी हो, एला देख के ऐसे लगत हे कि हमन भजन करत हन, हमन भजन नहीं करत हन, हमन ह थोड़ा सा शूटिंग होवत हे, तो फिर हमन बजाए के एक्टिंग करत हन। यहाँ पास देख सकते हो मैं हूँ और मांदर पकड़े हूँ मैं ह, और मोर मांदर मतलब बजात रहूँ मैं ह, और बाकी हमर भाई मन रहिस हे, जो कि यहाँ पास देख सकते हो अभी नितिन सर को समझात हे। अब कैमरामैन चालू हो गए, जो कि देखत हो आप मन पूरा मतलब गाना वगैरह यहाँ पास मैं भी दिख गया थोड़ा सा। और नितिन सर फिर से आगे, नितिन भाई हमर जो कि इंस्टा में बहुत ज़्यादा फॉलोअर्स हे। और जैसे कि यहाँ पास देखत हो शूट वगैरह कैसे चालू होत हे, कुछ इस टाइप से बीटीएस शूटिंग होत हे। यहीं पर अटका हुआ था, ये ट्रैफिक। यहाँ पास सभी पतरी वतरी खात दीदी हैं। दीदी, खाना वाना बांटत दीदी है ना दीदी। अब ये हमर बिट्टू भाई, जो कि उसनिंदा में भी इतना सेवा करत हे। गंदगी नहीं करेगा ना, क्योंकि आँख ला देख सकते हो, एकदम बहुत उसनिंदा में है, मतलब रात भर सोए नहीं है। और पूरा चावल दाल और भैया पूरा मतलब खाना वाना के व्यवस्था करे हैं, जो एकरे थ्रू हमन एकरे मतलब प्रोडक्शन हाउस थ्रू ये बनत हे हमर ये। यहाँ से झिल्ली झिल्ली में खाना और ये धान वीडियो वीडियो चलत हे, धान सब झन मतलब बैठे हुए हैं और ये दीदी सब्जी देत हे अब। दीदी। हाँ। तो चलो संगवारी हो, अब खाए के बाद मिलथन हमन सीधा। संगवारी हो, रात हो चुके हे और यहाँ पास हमन फूल में सजा चुके हन, जय श्री राम लिख चुके हन और दिया वगैरह जला चुके हन। देख सकत हो आप मन, कुछ इस तरीका से हमन बनाए हन और एला फूल वगैरह से बनाए हन और दिया विया भी लाए रहेन, तो फिर अब शूटिंग में जरूरी रहिस हे। देख सकत हो ये तरफ से भी, और आप मन देखत हो मतलब लुक एकदम बहुत अच्छा आवत हे। और यहीं पास हमर शूटिंग होवत हे, देख सकत हो यहाँ पास फिर से, और यहाँ पास मैं दिया पकड़े हूँ, वहाँ पास देख, फर्स्ट नंबर में यहाँ पास फिर से देख सकत हो, फिर से मैं दिया पकड़े बर आगे हूँ। अभी चले गए रहेंव। ओकर बाद यहाँ पास देखत हो पूरा मतलब इस टाइप से संगवारी हो। वीडियो ला पूरा देखे धन्यवाद संगवारी हो, मिलथन नए।